हे गाइस, गुड मॉर्निंग और मेरा यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप सबका स्वागत है। तो गाइस, उस दिन देखे होंगे वही ब्लॉग में, जैसे बन पाए थे वैसे एडिटिंग करके आपको बताया था, क्योंकि दार कस साना घाटा हो गे रिहिस दोनों गांव के ब्लॉग ह, खुसरूपाली और बोईडीह के। त ओला जैसे बने रहिस वैसे आप मन ला दे दे रहे हूँ और बना के वीडियो ला, काबर साना घाटा तो होई गे रिहिस हे, जहाँ तक बनी तहाँ तक मैं काटे रहे हूँ और नहीं बनी तो नहीं काटे सके और ज़्यादा काट दूँ वीडियो भी खराब हो जाही ओकर लिए। तो अभी फिलहाल आप मन खुसरूपाली के वीडियो देखू, तो अहू वैसे वही वीडियो का जैसे बने तैसे काट ले हूँ, जे बने ते, और जेला काटत नहीं बने ते नहीं काटे हूँ। तो ठीक है, अब देखो वीडियो ला, अच्छा लगे सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, मन नहीं लगे त ना मत करू, मन लगे तभी करू, और बेल आइकन ला ऑल पे सेट जरूर कर लो। तो चलो अपन वीडियो देखो और एंजॉय करो। देखो सतनामी स्वागत है हमर चिन्ह जैतखाम, तो ये गली है। संगवारी हो, एती देखिए एक ठक गली हेबे, और एती शमशान घाट भी है भाई। अपन ला दूर में दिखत है ना वो शमशान घाट। तो लाइक करो भाई, भुलाहू मत, सब्सक्राइब करो चैनल ला। तो संगवारी हो, ये जगह चौक में जैतखाम के भी हमर सगा हावे जैसे लगत हे। आ होही, एकर तो प्रतीक चिन्ह है हमर सगा के, है ना? ये देखो, सतनामी सगा के हमर चिन्ह जैतखाम। तो ये गली है, अउ थोकन अहू गली है शायद लगत है, तो ये गली में पहले चलथन, फिर एती चल। तो अहू थोकन ज़्यादा घर नहीं है भाई, तीने चार घर है जैसे लगत है मोला। नान बुटी हे पारा हा, ये जगह ला थोकन नहीं जान भाई, ओती कहाँ जाबो, ओती कि जाके देखबो, देख ही लेथन का है आगे। तो थोकन आगू आने के बाद ये नान बुटी बढ़िया दिखत हे जगह। अब भाई मन कैसे ठड़े हो जाए, आ एती गौठान भी है और आगे मंदिर भी दिखत हे भाई, आए के फायदा होगे। तो चलथन और आप मन ला बताथन मंदिर। ये दिखा के गौठान धुरिहा ल देखत रहेन त मजा नहीं आत रहे, अब तीर ला देखत हन ना त कतका मजा आथे ना। ये और ये दे हेबे मंदिर, चलथन ओ जगह, आप मन ला मंदिर बताथन। ये देखो तो मंदिर खूबसूरत से लगत हे भाई। आ ये जगह एक ठो तालाब भी है भाई, एक ठो फायदा होगे मोला, फायदा ही फायदा होत हे भाई आज मोला, कैसे है ना। तो चलो थोकन मंदिर आप मन ला बताथन का है कैसे है। तो मंदिर में आके बहुत ही अच्छा लगत हे भाई, मन ला शांति मिलिस भाई, बढ़िया मस्त है। इधर घंटी भी है, देखा ये दे, ये जे नंदी भगवान भी है, और ये दे हमर भोलेनाथ भाई। अब मैं तो अभी नहाए नहीं हूँ भाई, थोकन ओकरे बंदर नहीं जात हूँ, सुबह ला निकले रहे हूँ वीडियो बनाए बा। तो बढ़िया मस्त लागत, दूर से ही फोटो खींच लेत हूँ मैं। ये दे, ये जगह का के देवता भी है, मस्त। तो ये दे हमर भोलेनाथ बैठे हैं भाई सिंहासन में, मस्त। आ ये जगह ओम शिवाय लिंग स्थापना श्रीमती जय कुमारी पति डिग्री लाल भोई द्वारा स्थापना वर्ष अप्रैल चैत्र शुक्ल पक्ष नवमी दिनांक 18/4/2005 को बनाया गया है इस मंदिर को, है ना। तो बहुत ही खूबसूरत है, बहुत ही अच्छा लगा मंदिर देखकर, खूबसूरत सा डिजाइन। तो चलिए थोड़ा शॉट निकालथन भाई, फिर आगे जाबो। तो ये दे तालाब और ये दे मंदिर। तब तो भाई मन पूजा करे सकही गा, आगे गए जगह का पूजा पाठ करही, ओकर मंदिर ल बनाए जाथे तालाब में, तालाब के किनारे में, है ना। और देखो तो मंदिर के अगल बगल में कैसे मूर्ति बने हे भाई, मस्त। धुरिहा ल तो दिखत होही आप मन ला थोड़ा थोड़ा अच्छा से। ये दे, तो ऊपर में तो चढ़ नहीं पान, पर दूर से ही देख लो नजारा, है ना। तो संगवारी हो, ये देखे जैतखाम, यही जगह ल बंद कर रहे हो उसका टाइम, तो यही जगह ल फिर से स्टार्ट करत हों मैं यहाँ, और आगू चलथन। तो देखत हे जगह आए हो तो संगवारी में बर्फ है। ठीक है, लास्ट छोर आ गए। ये कोई गांव जात होही, अहू रास्ता बने हे। आए दे के देखो लास्ट ये जगह स्कूल है। तो चलिए पीछे फिरथन, केहू नहीं जा सकन, कोन जानी कौन गांव जात हे ता, बाकी पता नहीं। तो संगवारी हो, ये गली भी आगे हो, ये जगह रंगमंच हे, और आगे चलथन और बताथन। तो संगवारी हो, एक कंफ्यूजन हो गे मोला। गोड़ी और कुकड़ीपाली दोनों साथ में लगे हुए हैं भाई। मैं सोच नहीं पाऊँ, वीडियो बनात बनात आए ना, तो दोनों संघरा म वीडियो बना पा रहे, अलग अलग बनाहूँ कहत रहे हूँ। बाकी अपना दोनों वीडियो साथ में ही, आप मन साथ में ही देख के आए हो अतका टाइम ना, तो समझो कुसरूपाली और बोड़ी दोनों साथ में ही ए जगह लिखा रही था। देखो तो दादा, कुसरूपाली लिखा है दादा, मैं सफा कंफ्यूज हो गया हूँ जी, का करों मैं। ए जगह स्कूल हे दे कुसरूपाली के, तो चलथन अंदर और थोकन आप मन ला बताथन, फिर चलबो। तो देखो, नानबुटी स्कूल बढ़िया है, नानबुटी नहीं, शासकीय प्राथमिक शाला खुसरूपाली है ना, पंचायत कुम्हारी। तो चलिए शॉर्ट वीडियो निकालथन, अब आप मन ला थोकन बताए के कोशिश करथन भाई।